When someone asked Swamiji, "Why do you call Sri Ramakrishna a great master? Isn't he an illiterate who doesn't even know how to make his signature? Isn't it true that his name spreads in all directions because you preach his message?" Swamiji replied, "He is Sri Ramakrishna, who can produce a 1,000 Vivekanandas like the one you adore by a mere thought." नमः श्रीयतिराजाय विवेकानन्दसूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे मूर्तमहेश्वर मोज्ज्वल भास्कर मेष्टममर नरवन्द्यम् मूर्तमहेश्वर मोज्ज्वल भास्कर मेष्टममर नरवन्द्यम् वन्दे वेदतनुमुञ्चितगर्हित कामकाञ्चनबन्धम् वन्दे वेदतनुमुञ्चितगर्हित कामकाञ्चनबन्धम् मूर्तमहेश्वर मोज्ज्वल भास्कर मेष्टममर नरवन्द्यम् कोटिभानुकरदीप्तसिंहमहो कटितटकौपीनवन्तम् कोटिभानुकरदीप्तसिंहमहो कटितटकौपीनवन्तम् अभिरभिमुकारनादितदिन्मुख प्रचण्डताण्डवनृत्यम् अभिरभिमुकारनादितदिन्मुख प्रचण्डताण्डवनृत्यम् मूर्तमहेश्वर मोज्ज्वल भास्कर मेष्टममर नरवन्द्यम् भुक्तिमुक्तिकृपाकटाक्ष प्रेक्षण मघदलविदलन दक्षम् भुक्तिमुक्तिकृपाकटाक्ष प्रेक्षण मघदलविदलन दक्षम् भालचन्द्रधरमिन्दुवन्द्यमिह नौमि गुरुविवेकानन्दम् भालचन्द्रधरमिन्दुवन्द्यमिह नौमि गुरुविवेकानन्दम् मूर्तमहेश्वर मोज्ज्वल भास्कर मेष्टममर नरवन्द्यम् मूर्तमहेश्वर मोज्ज्वल भास्कर मेष्टममर नरवन्द्यम् वन्दे वेदतनुमञ्जितगर्हित कामकाञ्चनबन्धम् मूर्तमहेश्वर मोज्ज्वल भास्कर मेष्टममर नरवन्द्यम् मेष्टममर नरवन्द्यम् मेष्टममर नरवन्द्यम्